भाई हमार सिरिस्तापुर में होते हुए नाइट मैच जेमें हम गई रही। अरे वो सब जानते बनी कि हम काहे खातिर गई रही। काहे कि लड़का लोग के बतावल जाओ कि नाशा ना कल जाला और साथ में ले गए रही चॉकलेट बांटतो भी रही और लोग के बताओ तो रही कि नाशा ना करे के चाहिए। नाशा बहुत खराब चीज हटे। ना करे के चाहिए बाबू, नासा नाशा ना करे के चाहिए। बड़ होगा तो नाशा ना करबो। और नाशा कोइले से का होला कुछ तरह मालूम बाटे? बीमारी हो बीमारी होला। बड़ होके पढ़ियो और घर के लोग के बात मानियो और नाशा मत करियो। एक दूसरे के बतावे के बाद कि नाशा ना कइल जाला, ठीक बा? का ना करे के चाहिए? नासा नाशा ना करे के चाहिए। मैच के दौरान एगो ऐसा कलकार लड़का भेटाई रुअन जो सेम बकरी के आवाज में बोलत रुअन। रुआ सब नाशा से दूर रही, फिट रही, अपना घर के लड़का लोग के अच्छा संस्कार दी, अच्छा समाज में रखी कि वो लोग नाशा ना कर सलो। और नाशा मुक्ति अभियान से हमसे जुड़ी सब है।